स्कूल च अच्छी शिक्षा दिंदे ओ, कुसै जागतै गी पढ़ांदे ओ, ते टीचर अगर अंदर पढ़ाग ते बाहर अगर ठेका अगर शराब दा खु'ल्ले दा होग, ते बच्चे ने बाहर जाने उ'ऐ कम्म करना जेह्ड़ा उसी प्रैक्टिकल लब्भग। अंदर जिन्नी मर्जी बड्डी शिक्षा देई लैओ, नेईं समझी सकदा बच्चा। जिन्ना मर्जी ओह्दे दमाग च तुस कोई चीज पागे, ओह् बाहर जाने निकली जानी, क्योंकि उसदे अग्गें प्रैक्टिकल जो चीज होग, उसी ओह् कैप्चर करी लैग, उसी ओह् बड़ी आसानी कन्नै कैप्चर करी सकदा। साढ़े समाज च बी इ'यै नेहा होआ करदा। हर घर च पंज छे घर जाई ने तुस दिक्खी लैगे, शराब दी भट्ठी लग्गी दी होनी। अगर जे कोई बिच मेरे जनेहा कोई बेचारा, जिसी अगर लब्भा दा सामने कि गलत होआ दा, ओह् अगर बोलदा, ते बाकी बेचारे उसी चुप करवाने आई जंदे। ओह् आखदे कि कोई मैसेज अगर पांदा जां कोई बोलदा, चार बंदे च कोई गल्ल करदा, ते उसी बंदे केह् ऐ, ताने मारने, सुनने च औंदे कि एह् अगर इसदे बजाए अगर कोई डेवलपमेंट दी गल्ल करदा हा, ते बड़ी अच्छी गल्ल ही। में उ'नें लोकें गी पुच्छना चांह्दा कि डेवलपमेंट किस चीज दी होनी? अगर साढ़े समाज च नशे दे अगर एह् इन्ने बड्डे धंधे खु'ल्ले दे, अगर इं'दा गै प्रोग्राम चलदा रौह्ग, इं'दे गै सारा एह् कम्म चलदा रौह्ग, ते साढ़े समाज गी डेवलपमेंट कुत्थां मिलनी? अस इक निक्का जेहा रोड, अज्ज साढ़े ग्रां च अगर कोई रोड खु'लदा ऐ, ओह्दे बारे च अस इक दूए कन्नै जेह्ड़ा खिच्चातानी करना शुरू करी ओड़दे। बाकी इकजुट होई ने ओह्दे कदें अग्गें औना चाहिदा, लेकिन अस केह् करदे, अपने बिच्चें मरोआना शुरू होई जंदे। अज्ज अगर शराब दा ठेका अगर साढ़े मोंगरी तसील च खु'ल्लना ऐ होआ दा, ते एह् ठेका किस तरीके कन्नै खु'ल्ला दा? अगर साढ़े लोक यूनाइट होन, अग्गें औन, बोलन, एह्दे खिलाफ खड़े होन, साढ़े नौजवान पीढ़ी जेह्ड़ी एह् अग्गें होऐ, ते उं'दे जेह्ड़े मां बब्ब ओह् बी अग्गें औन, अपने जागतें आखन, "नेईं, एह् चीज साढ़े समाज च गलत ऐ, ते इसदे खिलाफ असें बोलना चाहिदा ऐ।" लेकिन ओह् केह् आखदे, "नेईं, असें केह् लैन देना?" ओह् खोलन, ओह् पैसे आह्ले लोक न, खोली सकदे। सरकार जेह्की चीज असें दिंदी, ओह् खु'लदी, खु'लदी, होंदा गै होंदा। ओह् कि'यां होंदा? साढ़ी मर्जी होंदी तां होंदा। अगर अस लोक अगर यूनाइट आं, ओह्दे खिलाफ होन, सरकार दे अग्गें अगर इस चीज दे अगर विरोध च होन, ते ओह् चीज नेईं होई सकदी। समाज च साढ़ी इन्नी जागरूकता होना चाहिदी कि कोई बी चीज साढ़ी मर्जी कन्नै औना चाहिदी, साढ़े खिलाफ कोई चीज नहीं औना चाहिदी। अगर इक बारी आखदे अस ठेका अगर खु'ल्ली जाए ते ओह् बापस बंद नहीं होई सकदा, फ्ही पुलिस बी अग्गें खड़ोई जंदी, सारे डंडे मारदे, सारे कि'यां मारी सकदे? अगर जदूं असें आपूं परमिशन नहीं दित्ती, असें पुच्छेआ नहीं, ते ओह् चीज साढ़े समाज च कि'यां खु'ल्ली सकदी? एह् चीज सारे कन्न खोह्ल्ली लैओ, इक चीज सुनी लैओ, अपने अपने समाज दी आपूं रखवाली करनी ऐ असें, कोई बाहरा नहीं औना ऐ। अज्ज बड़े सारे मेरे बी घर विरोधी होई सकदे, क्योंकि मिगी बी गाली पौंदी रौंह्दी ऐ कि तूं इ'यां करा दा, तूं इ'यां करा दा, तूं एह् ओह्के कन्नै निं बनदी, ओह्के कन्नै निं बनदी। मिगी पता ऐ कि कुसै कन्नै नेईं बनदी, क्योंकि में नशे दे विरोध च आं, गलत कम्में दे विरोध च आं, तां नेईं बनदी। लेकिन इन्ना पता ऐ कि औने आह्ला टाइम जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े समर्थन च होना ते साढ़ा समर्थन पक्का होना, क्योंकि अगर साढ़ा समाज अगर नशे दे बिच चली जाग, नौकरियां पाए ने तुसें केह् लैना? 5 साल, 10 साल तक नौकरी करगे, बस नशा ते पूरी उम्र गै ते छुड़कना नहीं ऐ। नशे बिच इन्ना तुसें डुब्बी जाना कि तुसें अपनी मां नहीं पछानी होनी, अपनी भैन नहीं पछानी होनी, अपना सगा संबंधी कोई भी होग नहीं, ओह् जान पछान नहीं रौह्नी। साढ़ी जान पछान उत्थै तगर ऐ जित्थै अस सेफ आं। अगर अस सेफ नहीं आं, इक बार तुसें में मिसाल दिंदा कि कोई टाइम बड़ा घट्ट ऐ। में अज्ज दिन तगर नशा कोई नहीं कीता, की के में नशे च पेआ गै नहीं। इक बार दी गल्ल ऐ, मेरी दादी होर अज्ज 7, 8, 10 साल होई गे मरे दे। निक्के होंदे हे अस, चौथी पंजमीं पढ़दे होंदे हे, मिगी घरा 5 रपेऽ दित्ते उ'नें। ओह् उधमपुर गेइयां, में ते बठेरा आया उत्थै अपने हट्टियें कोल। उत्थै आने में केह् कीता, कोई अच्छी चीज लैने बजाए में केह् कीता, दो त्रै आशिकियां लैतियां, दो गुटके लैते, दो, ते होर बी किश टाफी बगैरा लैती। पैह्ला नंबर में केह् ओह् चीज टैस्ट करनी ही, भई बाकी आह्ले खंदे, में बी टैस्ट करना, निक्की उम्र। में केह् कीता, इक आशिकी, इक गुटका पाई लैता मुंहै च। 5 मिंट तक ठीक रेहा, 5 मिंट बाद जेह्ड़ा मानसिक संतुलन भी बिल्कुल फेल लग पेआ होना, ते शारीरिक तौर उप्पर भी में बिल्कुल सिर चक्कर लग्गेआ होना, ते में पेई गेआ। उत्थै इक अकैडमी स्कूल था, बच्चे स्कूल औंदे रेह्, जंदे रेह्, लेकिन उस साइड कुसै गी नजर नेईं पेई। में उत्थै पूरी ध्याड़ी पेआ दे रेहा, 2 बजे तक मिगी उल्टियां होंदी रेहियां। ते उस बेल्लै में कसम खाद्धी थी कि एह् चीज नशा, ते इस चीज उप्पर अस इन्ने बड्डे ओह् सोच च होई जंदे कि नशा, वाह वाह, क्या नशा ऐ। में उसी लत्त मारी, में आखेआ, में कसम पाई दी मां वैष्णो दी कि में नशा दा केह् करना, नशे दे विरोध च इ'यां होई जागा खड़ा कि बाकी आह्ले बी किश सिक्ख लैङन, समझन। अज्ज दिन तगर ओह् नशे कोला में दूर गेआ। उस बेल्लै बी में दूर गै हा, लेकिन ओह् दिन मेरे गितै बिल्कुल इक ऐसा मेरे गितै इक किस्मती आह्ला दिन था कि अज्ज दिन तगर उस नशे कोला दूर आं। लेकिन साढ़े समाज दे निक्के निक्के बच्चे जेह्ड़े न अज्ज, ओह् नशे दे इन्ने आदी होई चुके दे, 10, 12, 15 साल दी उम्र दे जेह्ड़े, अस इत्थै अपने गै ग्रां च दिक्खा दे कि ओह् बोतलें बोतलां बेचा दे शराब। अज्ज ते आखदे शराब दा ठेका खु'ल्लना करी केह् होना? रोजगार बधने। कि'यां बधने? शामीं सवेरे जिस बेचारे ने कोई रुट्टी दा ढंग बनदा होग, जे ओह् ध्याड़ी लाग उत्थै जाई ओड़ै, ते उस बेचारे ने आई ने ठेके जाना, जित्थै ठेका खु'ल्ले दा होग नी, उत्थै जाना उस। ते बच्चे बेचारे जेह्ड़े ओह् फाके मरन दे होने। होना कि नेईं होना? मेरी गल्ल कन्नै एग्री हो जां नेईं? इस गल्ला साढ़े समाज च नशे कोला दूर रौह्ना करी केह् करना पौना कि नशे दा विरोध करना होना। घर घर जेह्ड़े ठेके हैन, मिन्नी ठेके, इ'नेंगी बंद कराना होना। अगर जे अस उं'दे समर्थन च उतरिये, उस केह् करना जी, ओह् इ'यां गरीब बेचारा, ओह् ध्याड़ी लाई नेईं सकदा, ओह् शराब कि'यां बेचा दा? ओह् ते बेचारा पीढ़ी दर पीढ़ी खराब करा दा। अज्ज ते अस आखदे इक बीड़ी पीने आह्ला जेह्ड़ा, अज्ज में अपने समाज दे लोकें च इत्थै बी जिन्ने हैन बीड़ी पीने आह्ले न, खास कर ओह् सोचदे होङन कि अस बीड़ी पीने अच्छा करदे, लेकिन अपने आस्तै अच्छा करदे, लेकिन दूए आस्तै अच्छा नहीं करदे। अज्ज थुआढ़े बिच अगर कोई बेचारा इक कोई बी बंदा लाई लैओ, बीड़ी लाई ने पी जंदा, ते धुआं कुसी लग्गना? धुआं तुसें सारें लग्गना नहीं। मतलब इक बंदा 100 बंदे गी बर्बाद करा दा। ओह्दे फेफड़ें गी केह् बमारी आवा दी, उसी केह् पता? बाकी आह्लें गी बी नेईं पता। अस ओह् जेह्ड़ा धुआं ऐ, ओह् अपने अंदर लेआ दे आं। मतलब अस बीड़ी सिगरट दा इस्तेमाल नेईं करा दे, लेकिन जेह्ड़ा बाह्रा धुआं जेह्ड़ा ओह् अस लेआ दे, ओह् बीड़ी सिगरट जेह्ड़ा ओह् असेंगी उन्ना गै नुकसान देआ दा, जिन्ना बाकी आह्ले पीने आह्ले करदे, ओह्दे कोला ज्यादा नुकसान होंदा। ओह्दे लेई में सारें गी जागरूक करना चाहगा, बीड़ी सिगरट कोई बी पीने आह्ला बेचारा इक्कले तुस जो मर्जी करो, पियो, लेकिन समाज च जित्थै थुआढ़े अग्गें पिच्छें बंदे हैन, उत्थै बीड़ी सिगरट नेईं छिको, नेईं पियो, क्योंकि ओह् धुआं जेह्ड़ा ऐ, थुआढ़ा धुआं जिन्ना बी ऐ, ओह् दूएं गी लगदा ते ओह् बेचारे बमारियें दा शकार होंदे। अज्ज इस गल्ला गी अस नजरअंदाज करदे हे, नजरअंदाज नेईं होना चाहिदियां एह् गल्लां, लेकिन अस मजाक दे उप्पर लेई लैंदे इ'नें गल्लें गी, छोटियां छोटियां गल्लां न, एह् कल औने आह्ले टाइम च बड़ा बड्डा प्हाड़ बनी जाना ते साढ़े आस्तै जेह्ड़ा बड़ा मुश्कल बनी जाना। अज्ज अस दिखदे कि कोई बेचारे कुसै गी कैंसर बनी जंदा, कुसै गी होर कोई बमारी बनी जंदी, ओह् बमारियें दा कारण केह् ऐ? इ'यै कारण ऐ, खान पान स्हेई निं ऐ ते जेह्ड़ा नशा जेह्ड़ा ऐ ते ओह् सारें कोला बड्डा जेह्ड़ी इक मुसीबत बनी गेदा, ओह् अस उसी छोड़ा निं करदे आं। अज्ज अगर साढ़े इत्थै अगर ठेका खु'ल्ली जंदा ते डेवलपमेंट होनी गै। किन्ना चिर डेवलपमेंट होग साढ़ी? साढ़ियां माता भैनां जेह्ड़ियां बेचारियां, जि'नें अग्गें औने आह्ले टैमा च किश करना, किश बनना, ओह् ते कुत्थै बनना? लड़ाइयां झगड़े निं मुक्कने घरा च। नौजवान पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् नशे कन्नै इन्नी बर्बाद होनी कि ओह् बेचारा उत्थै डुब्बी जाना। नौकरी कुत्थै पानी उस? जदूं पढ़ाई निं पूरी होनी, उस नशे आह्ले पासै जाना। पढ़ाई पूरी निं होनी ते पढ़ाई निं पूरी करगे ते पढ़ाई गै जरूरी निं ऐ। संस्कार जेह्ड़े, अच्छे संस्कार ते अपनी जेह्ड़ी मानसिक स्थिति ते शारीरिक स्थिति जेह्ड़ी ऐ, ओह् डेवलप होना बड़ा जरूरी होंदा। नौकरी कुसै गितै कोई मायने नेईं रखदी, पैसा कुसै गितै मायने नेईं रखदा, लेकिन पैसा बी उत्थै गै होंदा जित्थै मानसिक और शारीरिक संतुलन बने दा रौह्ग। एह्दे कन्नै गै में बाकी गल्लां नेईं आखोंग, पर इन्ना जरूर आखगा कि अपने इलाके दी जेह्ड़ी जिम्मेवारी ऐ, ओह् आपूं समझो, अपने घर दी जिम्मेवारी लैओ, ओह्दे अग्गें बधो, अपना ग्रां बी सांभो। एह् निं सोचो कि मेरे घरै च सेफ न सारे ते में बी सेफ आं ते मेरा ग्रां जो मर्जी करे। एह् गल्ल निं सोचो, एह् गल्ल सोचो कि में अगर सेफ आं ते मेरा ग्रां बी सेफ ऐ। में ग्रां च अगर कोई गलत कम्म करदा, ओह्दे खिलाफ उट्ठना, ना कि चुप करियै बौह्ना। अगर अस चुप करियै बेही गे ते फ्ही समझो तुस, अज्ज अगर अस आजाद आं, अज्ज बड़े सारे माता भैनां बचारियां जेह्ड़ियां होङन जां बजुर्ग साथी होङन, कि ओह् एह् गल्ल सोचदे होङन कि मेरे बच्चे ने केह् लैना अग्गें जाई ने, में केह् करना इसदे खिलाफ बोली ने जां किश बी ऐ, ते लोकें इ'यां करना, उ'आं करना जां किश बी। 1947 च अस आजाद होए, साढ़े त्रै जवान जेह्ड़े फंदा लाए ने अपनी फांसी, मतलब अपना खुद स्वीकार कीता जान देने। अगर उं'दे मां बब्ब बी रोकदे ते ओह् रोकी सकदे थे, लेकिन अस ते गुलाम रौह्ने नहीं, अस ते नहीं आजाद होई सकदे थे। अज्ज अगर साढ़े हर इक घर दा बंदा अग्गें बधे ते फांसी देने दी जरूरत नहीं पौंदी। अज्ज कौन देआ दा फांसी? फांसी देने दी जरूरत नहीं पौंदी। लेकिन इक इक कदम अगर अस सिद्धे रस्ते पर चलगे, अग्गें बधगे, ते साढ़े गितै केह् होना कि सारे कम्म आसान होई जाने, साढ़े डेवलपमेंट होनी, रोड दी बी होनी, सारी जिन्ने बी फैसिलिटियां होंदियां, ओह् साढ़े अंदर होनियां। लेकिन अगर अस इक इक होई ने रौह्गे, इक इक होई ने, अस ये में केह् लैना बोली ने, मेरा ते किश यार दा नहीं, ते बड़ा मुश्कल होई जाना। एह्दे कन्नै गै सारें गी बड़ा बड़ा धन्नवाद सारें दा, ते नमस्कार, जय हिंद। बहुत बहुत शुक्रिया श्री अर्जुन सिंह होरें। हून मैं मंच उप्पर आमंत्रित करगा जेह्ड़े सरपंच श्री सुरजीत सिंह जी, ओह् मंच उप्पर आइयै अपने विचार रक्खन। जोश होना चाहिए क्या? दिल वाले हैं। डोगरा ग्रंथ दल दे प्रधान, एक्स एमएलए उधमपुर आदरणीय श्री बलवंत सिंह मनकोटिया जी और कलसोत पंचायत दी सरपंच साहिबा, साढ़े कन्नै सवेरे दे आए दे रिटायर्ड हेडमास्टर श्री कश्मीर सिंह जी, रिटायर्ड लेक्चरर श्री जयप्रकाश जी, रिटायर्ड सीनियर टीचर श्री प्रीतम जी, पंजर पंचायत दे नायब सरपंच साहब, पैंच साहबान इत्थूं दे, एह् जिस पंचायत च अस इत्थै बैठे दे बसनोत मोंगरी, इत्थूं दे नायब सरपंच साहब सवेरे दे साढ़े कन्नै इत्थै कोआपरेशन करा दे हे। और स्पैशली बच्चे पार्टिसिपेंट्स जेह्के अलग-अलग पंचायतें दा, जि'नें इत्थै अज्ज इस मैराथन दौड़ दे अंदर पार्टिसिपेंट कीता और इस साढ़े इस पीएलबी जेह्ड़ी पंचैरी लांदर विभाग दे अंदर एह् पैह्ला इवेंट हा, जिसदे बिच अज्ज इ'नें शमूलियत कीती, चाहे बच्चियां बच्चे और अलग-अलग पंचायतें दा इत्थै आए दे मेरे आदरयोग बजुर्गो और नौजवान साथियो। मेरे ख्याल ज्यादा कुछ आखने आस्तै रेहा नहीं। और अज्ज दा जेह्का साढ़ा प्रोग्राम हा, इवेंट्स हा, इक अवेयरनेस कैंप हा। जि'यां अलग-अलग डिपार्टमेंट दी तरफा दा केई बारी तुस दिखदे होने कि ग्राएं दे अंदर लगदा, चाहे ओह् एग्रीकल्चर, हार्टिकल्चर, अलग-अलग स्कीमां दस्सियां जंदियां, जां केई बारी पुलिस पब्लिक मीटिंग होंदी इक जागृति आह्नने आस्तै। इ'यां इक एह् पैह्ला इवेंट हा साढ़े इस इलाके दे अंदर कि बच्चें गी अवेयर कीता जाए और बच्चे, ओह् बच्चे जेह्का औने आह्ला साढ़े देश दा भविष्य ऐ, उ'नेंगी अवेयर कीता जाए कि किस तरीके कन्नै असें अपनी तंदरुस्ती रक्खनी ऐ अपने शरीर दी, अपने शरीर गी किस तरीके कन्नै फिट रक्खना ऐ। तुसें पिछले साल दिक्खेआ होना कि साढ़े देश दे माननीय प्रधानमंत्री जी ने भी फिट इंडिया इक मूवमेंट चलाई और मैं सैल्यूट करना साढ़े डोगरा क्रांति दल दे प्रधान श्री बलवंत सिंह मनकोटिया होरें कि जि'नें 5-7 साल पैह्ले दा इक मूवमेंट चलाई दी ऐ पूरे इस इलाके दे अंदर और खास करियै स्पैशली उधमपुर डिस्ट्रिक्ट, कठुआ डिस्ट्रिक्ट, जम्मू, सांबा, इस एरिया दे अंदर ओह् केई चिरे दे एह् इवेंट्स करवा दे न। तो पैह्ली बारी शुरुआत होई ऐ इत्थूं दा मोंगरी दा। अज्ज तकरीबन 4-4.5 किलोमीटर दा एह् जेह्का एह् रक्खे दा, एह् दौड़ दा असें डिस्टेंस। तो एह्दे बिच सारे बच्चे जिन्ने बी पार्टिसिपेंट्स, जिन्ने बी जे पार्टिसिपेट कीते होए, सारे गी मुबारक। एह्दे च फर्स्ट, सैकंड, थर्ड प्राइज, एह् तुसें मन दे च नहीं सोचना, एह् इक इवेंट्स दा एह् पार्ट होंदा। एह्दे च कुछ ना कुछ ते असें रक्खना पौंदा इस करी। लेकिन सारे जिन्ने बी तुसें पार्टिसिपेट कीता, सारे मुबारकबाद दे पात्र हो। और खास करियै स्पैशली कि तुस इक ऐसा माध्यम हो कि जेह्का अलग-अलग पंचायतें दे अंदर, अलग-अलग स्कूलें दे अंदर और औने आह्ली जेह्की साढ़ी जनरेशन ऐ, उ'नेंगी अवेयर करी सकदे हो एह्दे वास्तै कि किस तरीके कन्नै असें फिट रौह्ना। और अगर अस फिट रौह्गे ते समझो साढ़ा समाज, साढ़ा देश जेह्का फिट रेही सकदा ऐ। तो इस करियै बड़ी अच्छी इक शुरुआत ऐ एह् मुहिम ही, और इसी असें अग्गें कंटिन्यू रक्खने आस्तै एह् थुआढ़ा सारे साथियें दा जेह्का सैह्योग दी जरूरत ऐ। तुसें इसी इस तरीके कन्नै अवेयर करना अपने साथियें गी। अगर तुस अज्ज 40 टू 50 दे करीब बच्चे इत्थै पार्टिसिपेट होए, ते तुसें कोशिश करना कि अगला इवेंट जेह्का साढ़ा नैक्सट आना, ते ओह्दे बिच साढ़े 200 बच्चा पार्टिसिपेट होए, ताकि इक पूरे इलाके दे अंदर इक जागृति आई जाए और बाकी बच्चें गी भी पता चले कि असें पार्टिसिपेट क्यों करना चाहिदा। तो इस करी, और दूआ एह् शरीर आस्तै किन्ना ऐ, मनकोटे साहब तुसेंगी दस्सङन कि सवेरे इक ते जल्दी उट्ठना चाहिदा, ओह्दे बाद अगर जिस बेल्लै तुसें इक आदत पाई ओड़ो तुस, जेह्के बच्चे अज्ज इत्थै बड़े जल्दी पुज्जी दे हे, फर्स्ट, सैकंड, थर्ड च बी आए होने, ते मेरे ख्याल दे अंदर ओह् कोशिश जां पैह्ले ट्राई बी करदे होने। जिसलै तुसें 4-5 किलोमीटर दा, अगर डेली 4-5 किलोमीटर नेईं बी करी सकदे, अगर 2 किलोमीटर दा बी तुस करो, ते मेरे ख्याल च दुनिया दी कोई ताकत तुसें जेह्की ऐ, ओह् साढ़ी बेल्ट फोर्स आह्ली जेह्की ऐ, कोई बी ऐ, ओह्दे जाने कशा साढ़ी रोकी सकदी, क्योंकि इक बारी बच्चा जेह्का सवेरे उट्ठियै इस किस्म दी जेह्की एह् फिट रखदा ऐ अपने बाडी गी, ते ओह् खास करियै बेल्ट फोर्स च, आर्मी च, जेकेपी, जित्थै बी कोई भर्थियां निकला दियां, उत्थै तुस दिक्खा दे कि साढ़े इस इलाके दे बड़े घट्ट बच्चे जंदे न। ओह् इ'यै कारण ऐ कि असेंगी अवेयरनेस निं ऐ, जागृति निं ऐ साढ़े बच्चें गी। एह् मैच शैच खेलने गी चली जंदे दूर दूर बच्चे, लेकिन इक रूटीन तौर उप्पर डेली अस जेह्के साढ़े बच्चे एह् जेह्की साढ़ी एह् जेह्की ऐ मैराथन दौड़, एह्दे च शामल निं होए दे न। तो उसदी बजह कन्नै एह् इक शुरुआत ऐ, एह्दे कन्नै एह् समझो अवेयरनेस ऐ। एह्दे बाद दूई गल्ल आई जंदी कि जि'यां नशे दे विरोधी, एह्दे ब्हाने कन्नै अस कट्ठे होए दे आं। पैह्ली गल्ल ते एह् ऐ, ते मेरे ख्याल कोई सियासी लीडर जेह्का बिना इलेक्शन दे अगर कुसै इलाके च आइयै कोई इस किस्म दी अवेयरनेस आना दा, कोई रिटायर्ड ऑफिसर ऐ, कोई रिटायर्ड ऑफिशियल ऐ, ओह् कुसै इलाके च आइयै बिना इलेक्शन कैंपेन दे, बिना इलेक्शन दे कोई मोटिव दे, बिना वोट बैंक दे अगर कुसै इलाके च जाइयै बच्चें गी, समाज गी अगर कोई अवेयर करा दा ऐ, ते मेरे ख्याल दे च असें बी जेह्का 10 जां 20 मिंट दा जां 1 घैंटे दा कुतै टाइम अगर त्रुटदा, तां असें घर दा निकलना चाहिदा। और एह् जेह्का असें पिछले दिनें सुनेआ सोशल मीडिया दे माध्यम च कि गौरमेंट ने इक आर्डर कड्ढेआ कि 51, 51 जेह्की न्यू वाइन शॉप जम्मू कश्मीर दे अंदर एह् बना दे न, जेह्दे च 45 जम्मू प्रोविंस दे अंदर और 6 कश्मीर दे अंदर। इस तों पैह्ले तकरीबन 250 दे करीब वाइन शॉप जम्मू कश्मीर दे अंदर हैन, जेह्दे बिच 10 कश्मीर प्रोविंस दे अंदर हैन और बाकी सारियां जम्मू प्रोविंस च। इक चीज तुस दिक्खी लैओ, जेह्के, क्योंकि अज्ज सोशल मीडिया दा जमाना ऐ, सारे लोकें गी पता होंदा। तुसें इक चीज दिक्खी होनी कि जदूं बी कोई जम्मू दा कोई सियासी लीडर बोलदा, ते उ'नें इ'यै आखेआ कि असेंगी महाराज कश्मीर दे मकाबले जम्मू गी असेंगी 10 जां 20% गै हिस्सा थ्होए। लेकिन एह् इक तुसें दिक्खेआ होना, एह्दे च एक्साइज डिपार्टमेंट दा जदूं बी कोई सर्कुलर निकलेआ, कोई आर्डर निकलेआ, ते जम्मू गी समझो 99% दित्ता इ'नें कि जम्मू दे बच्चे जेह्के बर्बाद होन, जम्मू दे अंदर जेह्का नशा इस तरीके कन्नै फैले। सोचो कि अगर पिछली बारी 250 दुकान लगभग जम्मू प्रोविंस दे अंदर और 10 कश्मीर दे अंदर, इस बारी अगर 51 इ'नें अनाउंस कीतियां ते 45 जम्मू प्रोविंस दे अंदर और 6 कश्मीर प्रोविंस दे अंदर। एह् इक सोची सकदे ओ तुस, सोची समझी साजिश ऐ कि साढ़े आह्ले बच्चे गी केह्ड़ी साइड लाना ते उं'दे बच्चे गी कुत्थै लाना। लेकिन इसी असें, इस कम्म, इस मुहिम गी असें अगर कामयाब नेईं होना देना, ते जिन्ने बी साढ़े साथी इत्थै सीनियर साथी पैह्ले बोली गे कि एह्दे आस्तै इक्को चीज ऐ कि साढ़ी सारें दी एकता होना बड़ी जरूरी ऐ। अगर मोंगरी दा नांऽ जिसलै एह्दे च इ'नें प्रपोज कीता दा न्यू वाइन शॉप दे अंदर, तो साढ़े कोल इक निक्की जेही एग्जांपल ऐ कि इस बारी ते इ'नें केह् कीता दा कि इ'यै न्यू पालिसी बनाई दी, एक्साइज पालिसी। एह्दे च पैह्ले होंदा हा कि उस ग्रां दा पंच, सरपंच, नंबरदार, चौकीदार, उं'दे इक एनओसी लैना पौंदी ही उत्थै एह् दुकान खोलने आस्तै। लेकिन इस बारी जेह्का एक्साइज दा आर्डर आए दा, एह्दे च फाइनलाइज ऐ कि कुसै पंच, सरपंच जां लोकल कुसै ने एह्दा जेह्का एनओसी निं लैनी, कंसर्न डीसी ने लैनी। तो जेह्ड़ी पब्लिक गी एह्दे कशा बाहर रक्खेआ। तो साढ़े कोल इक्को तरीका ऐ कि असें की नकल करनी ऐ कुसै दी। कश्मीर दे अंदर वाइन शॉप्स, बार क्यों नहीं है? कश्मीर दे अंदर अगर कोई वाइन शॉप खुलदी जां कुतै कोई जंदे, ते कोई यार उ'नें केह् कीता होंदा कि इक सोशली बाइकाट करी ओड़दे। ओह् सारे लोक जि'यां अज्ज अस कट्ठे होंदे, इ'यां सारे कट्ठे होंदे, ओह् आखदे, "महाराज, इस इलाके दे अंदर जित्थै प्रपोज कीती, कोई एबीसी, तुस पंचैरी, मोंगरी, लांदर, दमनोद, कोई लैओ कैंथ करी, कि उस एरिया दे अंदर जिसलै एक्साइज डिपार्टमेंट प्रपोज करदा कोई जगह, ते ओह् लोक कट्ठे होंदे उत्थूं दे, ओह् कट्ठे होइयै आखदे कि महाराज, इस एरिया दे अंदर साढ़े इस समाज चा कोई बी बंदा जेह्की ऐ इ'नेंगी एकोमोडेशन निं देग।" मींस दुकान निं देनी, जगह निं देनी उ'नें, ते फ्ही उ'नें खोलनी कुत्थै ऐ? एह् कोई मोबाइल वाइन शॉप ते होनी निं ऐ कि दुकान, ओह् गड्डी च औनी ते तुसेंगी बंडी ते उ'नें चली जाना। एह् इक साढ़े कोल ऐसा साधन ऐ कि इकजुट होइयै सारे कट्ठे होई जाओ कि ओह् खोलदे कुत्थै न। जिसलै अस उ'नेंगी जगह प्रोवाइड निं करगे, एकोमोडेशन निं देगे अस, ते फ्ही उ'नें खोलनी कुत्थै ऐ? क्योंकि साढ़ी एनओसी निं लग्गनी, साढ़े पीआरआई दी इत्थूं दे इलेक्टेड बाडी ऐ जेह्की, उं'दी एनओसी नेईं लग्गनी, ते एनओसी देनी डिप्टी कमिशनर ने। ते फ्ही साढ़े कोल रोकने दा साधन इक्को ऐ कि जिसलै अस उ'नेंगी लैंड जेह्की ऐ, जां जेह्की उं'दे आस्तै बिल्डिंग चाहिदी ऐ, ओह् निं अस देगे, ते फ्ही उ'नें खोलनी कुत्थै ऐ? कोई गड्डी उप्पर आनियै ते बेचियै उ'नें चली जाना। एह् चीज ते पासिबल है निं ऐ। एह् इक ऐसा मेरी इक सुजैशन ऐ तुसेंगी कि एह्दे उप्पर इक सैह्मति बनाओ कि ओह् आखो तुस कि भाई, मोंगरी दे अंदर साढ़े कोल जगह निं ऐ ते ना इत्थै बनानी ऐ, तुस जित्थै मर्जी चली जाओ, असेंगी किसै चीज दी जरूरत निं ऐ। दूआ साधन एह् ऐ कि सारे कट्ठे होइयै डिप्टी कमिशनर गी, एक्साइज कमिशनर गी और सरकार गी अस पकड़ी सकदे आं कि भाई, साढ़े इस इलाके दे अंदर जो चीजां, जिनें चीजें दी अस लोग डिमांड करदे आं, जेह्की रोजमर्रा दी जिंदगी दे अंदर असेंगी प्रॉब्लमां न, साढ़े रोडें दी हालत दिक्खो, साढ़े स्कूलें दी, साढ़े हॉस्पिटलें दी, जिनें चीजें गी लेइयै अस सारे लोग डिमांड करदे आए, ओह् अज्ज दिन तक तुसें सुनी नहीं। और जिस चीज दी असें डिमांड नहीं कीती, ओह् जबरदस्ती साढ़े उप्पर थोपी जा दी ऐ। तो एह् चीजां असेंगी एह् सरकार तक पहुंचाने दा साढ़े कोल बड़े अच्छे साधन अज्ज बने दे न। ओह्दे आस्तै सारे तुस कट्ठे होई जाओ। और जि'यां असें पिछले दिनें कंस्टिट्यूएंसी दे मुद्दे उप्पर अस सारे कट्ठे होइयै और असें इस आवाज गी जेह्का ऐ जम्मू तक पहुंचाया, इ'यां गै असें इस वाइन शाप दे खिलाफ बी असें सारे कट्ठे होइयै, मेरे ख्याल ऐ, इस आवाज गी बी असें जम्मू सैक्रेटेरिएट तक एह् पहुंचाना चाहिदी, ताकि साढ़े इलाके दे अंदर एह् जेह्की ऐ कुरीति निं फैली जाए, जेह्दे कन्नै साढ़ा औने आह्ला भविष्य ऐ, साढ़ा औने आह्ला जेह्का टाइम ऐ, ओह् खराब निं होई जाए। तो एह्दे बाद में ज्यादा टाइम मेरे ख्याल ऐ निं लैना चाहिदा, की के तुस सारे किश बड़े चिर दा इंतजार करा दे, जि'नें बच्चें रनिंग कीती, ओह् बी हून ठंडे होई गे, मेरे ख्याल ठंड लग्गा दी होनी। मनकोटिया साहब गी सारें सुनना। तो अगला इवेंट्स जदूं बी होना, इक ते असें जेह्के थुआढ़े सारें दे कंटैक्ट नंबर I गे, असें डोगरा क्रांति दल दी टीम दे थ्रू थुआढ़े कोल मैसेज पुज्जी जा कि अगला इवेंट्स असें किस तरीके कन्नै और कुत्थै करना, 2-4 दिन अस पैह्ले, ताकि तुस इक मैसेज जेह्का इत्थै पूरे इलाके दे अंदर फैलाई ओड़ो कि असें जेह्का अगला प्रोग्राम करना ऐ, तां ओह् किस तरीके कन्नै करना ऐ और कि'यां करना ऐ, ते ताकि कम से कम 200 पार्टिसिपेंट्स जेह्का, 200 बच्चे जेह्के ओह्दे च पार्टिसिपेट करन। और थुआढ़ा इक बड़ा अच्छा इक माध्यम ऐ साढ़े कोल बच्चें दा, औने आह्ले भविष्य दा, कि थुआढ़ी जेह्की अवेयरनेस होंदी, ओह् अवेयरनेस दूई जगह कुतै निं होई सकदी। और हर टाइम जेह्का एह् ऐ कि अस आखगे कि कुतै बी समाज दे अंदर साढ़ी आलोचना निं होनी, अपोजिशन निं होनी, ओह् चलदी रौंह्दी। समाज च केईं लोक आए, केइयें आई जाना, केइयें चली जाना। साढ़े पैह्ले बी कोई राजनीति करने आह्ले थे ते बाद च बी केइयें आई जाना। राजनीति हर जगह राजनीति निं होई सकदी ऐ। कुतै ना कुतै इक समाज आस्तै असें अगर कोई कम्म करना तां साढ़े कशा पैह्ले बी साढ़े बजुर्गें अगर साढ़े देश आस्तै कुर्बानियां दित्तियां, ते अज्ज अगर अस अपने समाज आस्तै अगर कुतै दिन त्रोड़ी लैंदे आं ते एह् कोई बड़ी बड्डी गल्ल निं ऐ। और असें तुसें अगर सारे मिलियै, सारे जिसलै कट्ठे होगे ते साढ़ा समाज बी सुधरी जाना। और किसे किस्म दी जेह्की ऐ साढ़े समाज दे अंदर एह् जेहियां गलतफहमियां, जि'यां वाइन शाप्स हैन कोई, एह् तुस आखा दे, एह् चीजां बी जेह्कियां इत्थै रुकी सकदियां न। रेही गल्ल के केईं लोक सोचा दे होने कि नेईं भाई, इत्थै इलीगल शराब चलदी जेह्की देसी भट्ठियें आह्ली, ओह्दे आस्तै बी अवेयरनेस होई सकदी ऐ, जागृति आई सकदी ऐ। अस समझाई सकदे आं अपने म्हल्ले दे अंदर, अपने ग्रां दे अंदर। असेंगी लग्गा दा कि जेह्का आदमी आखा दा कि नेईं, इ'यै बिजनेस ऐ, साढ़े कोल बड़ियां बड्डियां एग्जांपलां न। जिस म्हल्ले दे अंदर, जिस घर दे अंदर शराब निकलदा होग, जिस घर दा बंदा शराब पींदा होग, तुस दिक्खी लैओ, पिछले तुस 20 सालें गी, पिछले 30 सालें गी चली जाओ तुस, कि जिनें घरें चों चीजां निकलदियां, ओह् घर कुत्थै रेही गे, और जिनें अपने बच्चें गी पढ़ाई आह्ली साइड लेई लेआ, इस चीज कशा बाहर निकलियै उस घर गी बी तुस दिक्खी लैओ कि कितना फर्क आए दा। तुसें दिक्खेआ, रिसेंटली 5-6 दिन पैह्ले इक रिजल्ट निकलेआ और साढ़े इस इलाके दे पंचैरी मोंगरी विभाग दे इत्थूं दे चार बच्चे जेह्के नेट क्वालीफाई होए। और असें एह् कोशिश करना चाहिदी कि अगली लिस्ट होऐ ते साढ़े बच्चे अट्ठ औन, और ओह्दे कशा अगली लिस्ट जेह्की होऐ ते उत्थै 16 बच्चे औन। साढ़ा कंपटीशन इस चीज च चले, साढ़ा कंपटीशन एह् निं चले कि नेईं जी, मोंगरी च वाइन शाप खु'ल्ला दी तां अगली दमनोद च खु'ल्ले, ओह्दे शा अगली लांदर च खु'ल्ले। नेईं, कंपटीशन एह् चले कि आखो तुस कोई अगर इसी अगर कोई, में दिक्खा दा कुछ कल सियासी बंदे एह्दे च आखा दे कि नेईं जी, मनकोटिया साहब होर हून अगर होई सकदा सियासी चक्कर ला दे। पिच्छे साढ़ी गल्ल होई कोर्ट बी इत्थै करनी, हर जगह सियासत नहीं होई सकदी ऐ, सियासत दे अलावा भी बड़ियां चीजां न। और जिसदे कन्नै अस समाज दे विच अच्छा इक बेहतरीन मैसेज देई सकदे आं, समाज गी अच्छे रस्ते उप्पर आनी सकदे आं। तो इस करी एह् अज्ज इक एह्दा मैराथन भाने अस सारे कट्ठे होए, इक अच्छा मैसेज आए साढ़ा इस इलाके दे अंदर, ताकि औने आह्ले टाइम दे अंदर साढ़ा कंपटीशन जेह्ड़ा ऐ, ओह् पढ़ाई दे बिच आर पार दा कंपटीशन बने, इक दूई पंचायत दा पढ़ाई दे बिच कंपटीशन बने। और एह् जेह्के नशे विरोधी अभियान जेह्के हैन, एह्दे च असें बधी चढ़ियै अग्गें आना चाहिदा। एह्दे च एह् निं लग्गना कि हां भाई, मेरी ते ओह्दी निं बनदी ऐ ते में ओह्दे कन्नै निं जाना, नेईं। जिसलै ओह् एह् इक बारी इत्थै दुकान खु'ल्ली अगर, ते सोची लैओ तुस कि अगर इस बारी 10 बच्चे जेह्के एह्दा शकार होए ते अगले साल 20 बच्चे शकार होई जाने, ओह्दे कशा अगले साल 40 बच्चे शकार होई जाने, तो साढ़ा भविष्य जेह्का दूई साइड चली जाना, जित्थै अस लैना चांह्दे उत्थै निं जाना। थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया, खास स्पैशली बच्चें दा, जि'नें इन्नियां सवेला बड़ी जल्दी आई दे कि असें टाइम बी 8 बजे दा रक्खी लेदा हा, उस इन्ने जल्दी आई दे। और मनकोटिया साहब हुंदा बी बड़ा बड़ा शुक्रिया कि तुसें पैह्ले इस पंचैरी लांदर विभाग दे अंदर इत्थूं मोंगरी दा शुरुआत कीती। और अस चाहगे कि डोगरा क्रांति दल जेह्का इस दूर दराज दे साढ़े इलाके दे अंदर अगला इवेंट्स जेह्का लांदर दे इलाके च करे और ओह्दे बाद अगला त्रीया जेह्का तां फिर किते बारी बारी करियै और अंदर इक पॉजिटिव मैसेज चली जाए बच्चें दे अंदर, औने आह्ले भविष्य दे अंदर, ताकि साढ़ा जेह्का समाज ऐ ओह् जेह्का इक बड़े शैह्र ऐ उधमपुर, जम्मू जां कठुआ आह्ले सामने आई जाओ सारे, क्योंकि हून मनकोटिया साहब ने 10 मिनट बोलना ऐ। थल्लै आई जाओ सारे। जि'नें तक हून मैं विनम्र विनती करगा श्री बलवंत सिंह मनकोटिया जी, जि'नें सुनने दा सारे इंतजार था, मंच उप्पर आई हैं लोकें गी थोड़ा क्लैपिंग। भाई, आवाज नहीं है। सारे साथी जोरदार तरीके कन्नै नारे दा जवाब देना। बलवंत सिंह मनकोटिया जी जिंदाबाद। बलवंत सिंह मनकोटिया जी जिंदाबाद। जिंदाबाद, भगवत सिंह मनकोटिया जी जिंदाबाद। जोरदार तालियां कन्नै स्वागत। पैह्लें ते सारे नौजवानें गी मतियां मतियां मबारखां कि तुसें सारें एह् जेह्ड़ी चिट्टी लाइन जित्थां शुरू कीता ते दूई चिट्टी लाइन सारें क्रॉस कीती ऐ ते इ'यै सारे गै नंबर 1 न। ते तुसें मतियां मतियां, साढ़ियां कुड़ियां निक्कियां, इ'नें बी मबारखां न। और जेह्ड़े वक्ता अज्ज बोले ना, सारे नेईं बोली पाए, लेकिन जेह्दे च जयप्रकाश जी, कश्मीर सिंह जी, प्रीतम जी, कलसोदियां सरपंच जी, साढ़े इत्थे दे नायब सरपंच होर नेईं बोली पाए, नायब सरपंच पंजर आह्ले बी नेईं बोली पाए, सुरजीत जी ने गल्ल कीती ऐ। आशा होरें गी सुनना हा असें, आशा होरें अज्ज बड़ा अच्छा जेह्ड़ा ऐ इस कम्मै च जेह्ड़ा ऐ समाजिक कम्म होआ, एह्दे च इक बड़ा अच्छा रोल इ'नें प्ले कीता ऐ, सारें गी, सारें गै कीता, लेकिन इ'नें बी जेह्ड़ी ड्यूटी इं'दी बनदी ही, इ'नें बेहतर तरीके कन्नै कीती ऐ। भूपिंदर जी और पिंटू जी जेह्ड़े स्पीकर दे कोल बैठे, इ'नें स्पीकर बी स्पैशल लेआ दे न ते एह् स्पैशल इस इवेंट आस्तै, क्योंकि इक स्पोर्ट्स डिपार्टमेंट कन्नै ताल्लुकात बी रखदे और स्पैशल आए दे न, इं'दा बी बहुत बहुत शुक्रिया। और बाकी टीम जेह्ड़े, जिन्ने बी साथी जि'नें एह्दे च ऑर्गेनाइज करने च रोल प्ले कीता, सारा मता मता शुक्रिया। क्योंकि एह् साढ़ा, मिगी पैह्लें बी दस्सेआ कि साढ़ी इक एनजीओ ऐ और एह् एनजीओ साढ़ी ऐसी ऐ कि सरकार कोला पैसे नहीं लैंदी ऐ। जि'यां एनजीओ बनी दियां ते सरकार कोला पैसे लैंदियां ते फ्ही जाइयै 10 रपेऽ लैते ते 5 खर्चे, ऐसा नहीं ऐ। अस अपनी इक कंट्रीब्यूशन कन्नै इसी एनजीओ गी चलाने होन्ने आं, सरकारी खाते चा कोई दुक्की बी नहीं लैंदी। तो इसी अपने योगदान कन्नै इसी चलाने होन्ने आं। और एह्दे च मैं पैह्लें बी सनाया कि जि'यां कोरोना आया, उस कोरोना च हॉस्पिटल च 6 म्हीने आस्तै लंगर पैह्लें कोरोना काल च लाया एनजीओ दी तरफा, दूआ कोरोना काल च 3 म्हीने आस्तै लंगर लग्गेआ। लंगर इस आस्तै लाया कि साढ़े जि'यां हून मोंगरी दा, दमनोद दा, बसनोद दा, दूर दराज दा, डुड्डू दा, बसंतगढ़ दा कोई आदमी कसरी होया हस्पताल आया, ते ओह्दी जेब च चाहे पैसे है बी हे, लेकिन ओह् जिसलै हस्पताल दे अंदर खाना खाने दी लोड़ ही, तां उत्थै रेह्ड़ी, ढाबा, सब किश बंद हा। पैसे जेबै च हैन बी हैन, तुस खरीदी गै निं सकदे। तो इस आस्तै असें दिक्खेआ कि कोई बी बाह्रा आवै ते खाल्ली पेट निं जा, तां कम से कम उसी इक लंगर जेह्ड़ा असें प्रोवाइड कीता ऐ। फ्ही असें डाक्टरें गी पीपीई किट्टां प्रोवाइड कीतियां न, एम्बुलेंस इक लाई ऐ कि जेह्ड़े बी खासकर डिलीवरी आह्ले पेशेंट हे, असें दिक्खेआ कि सारियां एम्बुलेंस कोरोना च लाई ओड़ियां पेशेंट होने गी, ते जेह्ड़ियां लेडीज औंदियां दूर दराज दा, ते उ'नेंगी घर पुज्जने आस्तै 3-3 दिन उ'नेंगी हस्पताल इंतजार करना पौंदा। ओह् असें इक एम्बुलेंस लाई और जेह्दे च कोई पेट्रोल बी उं'दे कोला नहीं लैंदे अस, जेह्ड़ा पेशेंट हा। तो इस तरीके दी एक्टिविटी बाजार दे अंदर, जेह्ड़े हस्पतालै अंदर खासकर सैनिटाइजर टनल लाए, ओह् इस आस्तै लाए कि लोकें गी जिसलै पैह्ली बारी कोरोना दा डर होआ ते उसलै दवाई दा कोई है निं हा, ते ज्यादा लोक डरें मरी गे। कोरोना कन्नै घट्ट मौतां होइयां, डरें ज्यादा होई गे। जिसी होई गेआ उन्नै आखेआ, "हून निं बचदी निं ऐ जिंद", ते जिंद चली गेई। तो टनल लाए कि लोक कोई हस्पताल गै जा ते टनलै च टप्पै, उसी भरोसा होई जा, "नेईं, हून इस टनलै च टप्पी गेआ, हून जिंद निं जंदी ऐ।" तो इस तरीके दी एक्टिविटी कोरोना काल च बी लीडर जिसलै अपने घर बैठे दे रेह्, ते उस दौरान बी साढ़ी एक्टिविटी जारी रेहियां। एह् साढ़ी एक्टिविटी, जि'यां सुरजीत होर आखा दे कि इलैक्शन दा ते में एह्दे कोला पिछले कठुआ कराई, ओह्दे कोला पिछली जम्मू कराई, ते हून कोई कठुआ जम्मू सारा गै थोड़ी कोई इलैक्शनां लड़नियां न। तो इस साढ़ा बक्खरा, अस बक्खरे किस्म दे लीडर आं, अस बक्खरी किस्म दे लीडरी करने आं। इक लीडर औंदा थुआढ़े जागतै गी पौआ पलाइयै वोट लैंदा ते इक लीडर पौआ छड़काइयै लैंदा, माड़ा बी निं ऐ फ्ही मेरे कम्म, जां कोई माड़ा बी सनाओ तुस। तो इस आस्तै में आखना चाहना कि साढ़ा बक्खरा तरीकाकार ऐ कम्म करने दा, बाकी लीडरें दा अपना अपना तरीकाकार ऐ। में कुसै गी भंडी फरोख्त नहीं करदा, लेकिन अपना अपना तरीकाकार ऐ। तो में सारें गी आखना, जिन्ने बी साढ़े इत्थें पंच सरपंच आए दे, मोजिज हाजरीन आए दे, कि सारे असें मिलियै एह् जेह्ड़ा अज्ज दा इवेंट करने दा जल्दबाजी च केह् हा कि साढ़ा जिन्ने बी प्रोग्राम होए, ओह्दे च 200, 300, 400, 500 जम्मू च कराया, 800-900 बच्चा होई गेआ। तो 400-500 इत्थें जल्दबाजी च होआ कि क्यों इस पैह्लें होंदा गेआ कि साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ इक स्कूलें च आइयै बच्चें कन्नै सारें कन्नै मिलदी ऐ, म्हल्ले च ग्रां च जंदी ऐ, मिलदी ऐ, खासकर विशाल होर जेह्ड़े जिंदे कोल जिम्मेदारी ऐ, दफ्तर बी संभालदे न। तो अस प्रॉपर तरीके कन्नै फिर पैह्लें नंबर लिखने होन्ने कि कु'न्नै कु'न्नै पार्टिसिपेट करना, फिर ओह्दे बाद अस उस्सै स्हाबै दा, क्योंकि रिफ्रेशमेंट दा इंतजाम होंदा, सर्टिफिकेट दा होंदा, इनामें दा होंदा। तो इत्थें असें जल्द च ही इस आस्तै पूरा ऑर्गेनाइज इस आस्तै नहीं होई पाया कि इक ते असें एह् जेह्ड़ी वाइन शाप दा मसला बी इक कनैक्टेड हा कि एह्दा 2-4-5 दिनें च टैंडर होआ दा। तो साढ़ी इस मैराथन दे मैसेज अस इसी एलजी गवर्नर साहब तक भी, जेह्ड़े एलजी साहब तक भी पजाना असें, जेह्ड़े प्रशासनिक जेह्ड़े तौर पर जिन्ने अधिकारी उत्थें तक पजाना कि साढ़े बच्चें इक मैराथन दौड़ लड़ी ऐ, ड्रग्स दे अगेंस्ट ते है गै, लेकिन जेह्ड़ा नमां जेह्ड़ा इक दुकान इत्थें खोला करदी ऐ ते ओह्दे खिलाफ असें इक मैराथन भी कीती ऐ और अज्ज इक बैठक भी कीती ऐ। एह् सनेहा खु'ल्लने कोला पैह्लें, टैंडर होने कोला पैह्लें उ'नेंगी चली जा। रेहा सवाल खु'ल्लने नेईं खु'ल्लने दा, में तुसेंगी इस गल्ला सारें गी भरोसा दोआना चाह्न्नां जे तुस ऑर्गेनाइज होई जागे, तुस मनै च पक्का ठक्का बनाई लैगे कि नेईं खु'ल्लने देनी ऐ ते बलवंत थुआढ़ा सारें कोला पैह्लें कुतै गोली, लाठी, कुतै डंडा सोटा खाना पौग ते अग्गें में बड़ोगा, तुसें अग्गें निं होन दिंदा। इस मसले आस्तै में तुसें भरोसा दोआना। हून जि'यां दस्सेआ कि कश्मीर दे अंदर एह् पिछले जेह्ड़े टैंडर होए, कश्मीर दे अंदर इक 2 करोड़ दी दुकान गेई, 2 करोड़ रपेऽ दी। लेकिन उ'नें एह् गल्ल करी दित्ता, उ'नें कुसै दुकान कराया दित्ती गै नेईं। ओह् 2 करोड़ रपेआ बंदे दा डुब्बी गेआ, लेकिन उसी दुकान दित्ती नेईं। ते जे हून अस गै, अब परानी क्हावत तुसें सुनी होनी कि भई इक बारी कुहाड़ी होंदी, कुहाड़ी होंदी ना जेह्ड़ी साढ़े कुहाड़ी, कुहाड़ी इक बारी जंगलै च जंदी तां जिन्ने बूह्टे निक्के निक्के नमें नमें बूह्टे जेह्ड़े कुंगले कंगले बूह्टे करलाना शुरू होई जंदे, बड्डे बूह्टे चली जंदे, "महाराज, हून एह् कुहाड़ी आई, हून निं छुड़दे हैन, बड्ढी जाना इ'न्नै असेंगी।" ते जेह्ड़ा बड्डा बूह्टा, एह् सारे किट्ठे जिसलै उत्थें होई जंदे ते ओह् बड्डा बूह्टा जेह्ड़ा बड़ोई दा बड्डा 100, 1000, 1500 साल पराना बूह्टा, उत्थें केह् गल्ल होई भई? उत्थें महाराज कुहाड़ी आई, उ'नें जंगल सारा तबाह होई जाना, बड्ढी ओड़ना। उ'नें आखेआ, "जे थुआढ़े चा कोई बिंडा निं बनग ते थुआढ़ा कक्ख निं बगाड़ी सकदी कुहाड़ी।" ते इस आस्तै साढ़े चा अगर कोई बिंडा बनी जा तां कुहाड़ी साढ़ा, कुहाड़ी मोशा लाई जंदी ते जे बिंडा निं लग्गे कुहाड़ी ते कुहाड़ी साढ़ा कक्ख निं बगाड़ी सकदी ऐ। इस आस्तै जे सारे अस लोक एह् कम्म करी लैचै, गल्ल एह् ऐ कि जेह्दी दुकान लग्गग ते उसी कराया औना, एह्दी कोई दो राय निं ऐ। लेकिन उस कराया कन्नै अगर 150 घर साढ़े ग्रां दा बच्चा तबाह होई जा, 150 घर तबाह होई जान, तां मिगी निं लगदा ऐ कि उस पैसे दा कोई, ओह् पैसा जायज ऐ साढ़े आस्तै। इस आस्तै में आखना चाह्न्नां, जे तुस एह् करी लैओ, में ते आखना कमेटी बनाई लैओ, अगर तुस आखदे इत्थें जाना, जम्मू जाना, धरना मारना, लगातार भुक्ख हड़ताल च बौह्ना, कोई ऐसा मसला निं ऐ, बिल्कुल पूरे शाना बशाना। एह् साढ़ा इत्थें औने दा मकसद हा कि जागरूक करना, अवेयरनेस तुसेंगी करना कि अस थुआढ़े कन्नै, तुस सारे अगर चांह्दे ओ नेईं खु'ल्लनी चाहिदी तां पूरे तरीके कन्नै थुआढ़े कन्नै खलोई जागे आं। जित्थें बी खलोना पौग अस खलोगे, में तुसेंगी सारें गी भरोसा दोआना चाह्न्नां। बाकी ज्यादा लम्मी चौड़ी गल्ल दी गुंजाइश इस आस्तै निं ऐ कि सारें गल्ल करी ओड़ी दी। हून साढ़ी इक ओथ सैरामनी होंदी ऐ, सगंध करनी ऐ, जि'नें बच्चें बी दौड़ लाई, जेह्ड़े नेईं बी पुज्जी पा दे हे। ओह्दे बाद साढ़ा सर्टिफिकेट डिस्ट्रीब्यूशन होना, नाम डिस्ट्रीब्यूशन होना, ते ओह्दे बाद साढ़ा लास्ट च साढ़ी रिफ्रैशमेंट दा होना ऐ। तो अज्ज असेंगी अंदाजा निं हा, क्योंकि में पैह्लें गै सनाया ते असें जि'यां बी जित्थें बी करने तां अस पैह्लें इक टीम जंदी और अस पैह्लें गै नंबर लेई लैन्ने आं, नांऽ लेई लैन्ने आं कि कु'न्नै कु'न्नै पार्टिसिपेट करना। तो असें होई सकदा थोह्ड़ा ज्यादा लोकें दी त्यारी कीती दी ही, लेकिन घट्ट पुज्जी पाए। ते कोई गल्ल निं ऐ, शुरुआत ऐ, तुसें बी अंदाजा निं हा कि क्या होना, नेईं होना। पिछले दिन बी साढ़ा स्पीकर बगैरा माइक नेईं पुज्जी सकी ऐ। तो होर बी है कुछ इक दो कारण जेह्दी बजह कन्नै अस इसी पूरे तरीके कन्नै ऑर्गेनाइज नेईं करी पाए। तो में हून थुआढ़ा ज्यादा वक्त नेईं लैगा, में सारे नौजवानें गी आखना चाह्न्नां, जिन्ने बी नौजवान, जिन्ने बी नौजवान बिल्कुल मनै च पक्का ते पक्का ठक्का ते इ'यै करना कि नशा ना करना ते ना करना देना। असें अपने आप गी मजबूत रखना, अपने शरीर गी मजबूत रखना। जे अस ठीक होगे तां साढ़ा घर ठीक ऐ, घर ठीक होग, म्हल्ला, देश इस्सै कन्नै जुड़े दा, साढ़े कन्नै देश जुड़े दा। अस कल्ले निं हैन, देश जुड़े दा। अस अपना नुकसान करने आं तां देश दे इक नौजवान दा नुकसान होई जंदा, इक घरै दा नुकसान होई जंदा, तां अस कुतै ना कुतै कनैक्टेड आं। तो में जिन्ने बी नौजवान हैन, साढ़ियां बच्चियां न, मुड़े न, में सारे आखना चाह्न्नां, कुसै बी नौजवान गी कुसै किस्म दी कोई समस्या पढ़ाई दे रिलेटेड, कुतै घरै दा तुसेंगी लगदा कि घरै दा अस पढ़ना चाह्न्ने आं, घरै दा सपोर्ट नेईं ऐ, परिवार असेंगी सपोर्ट नेईं करी सकदा, परिवार दी समर्थ नेईं ऐ, कोई बच्चा ऐसा होऐ, बिल्कुल कनैक्ट करी सकदे साढ़े कन्नै। अस उसी बच्चे गी पूरे तरीके कन्नै सपोर्ट करगे, समर्थन करगे, कताबें दे स्हाबै कन्नै, वर्दी दे स्हाबै कन्नै, फीस दे स्हाबै कन्नै। कोई बच्चा एह् सोचै कि मेरे कोल, मेरे परिवार कोल ओह् समर्थ नेईं ऐ ते में अग्गें बधना चाह्न्नां, में नेईं बधी सकना, कोई कंपीटेटिव एग्जाम दी त्यारी करना चांह्दा ऐ, पूरे तरीके कन्नै अस सपोर्ट करगे आं। साढ़ा मकसद बक्खरा ऐ कि साढ़ा नौजवान, साढ़े बच्चे अच्छी जगह पुज्जन, अच्छे रस्ते पर चलन, साढ़ा इ'यै मकसद ऐ। तो में ज्यादा वक्त नेईं लैंदा, में तुसेंगी इ'यै आखना चाह्न्नां। रेहा सवाल, इक चीज में तुसेंगी होर, में जेह्ड़ी रिपीट अक्सर केई बारी करना होन्ना नौजवान साथियें गी, और खासकर जेह्ड़े जि'यां हून, जि'यां साढ़े रिटायर्ड पुलिस चा लोक जां फौज चा लोक न, उ'नेंगी गौरमैंट अपने स्हाब कन्नै उ'नेंगी जेह्ड़ा कैंटीन दा दिंदी ऐ, क्योंकि ओह् इक एज ए टॉनिक, एज ए बजुर्ग अगर लैंदे, ओह् बक्खरी चीज होई। लेकिन युवा अवस्था च असें जरूरत, साढ़ी युवा शक्ति इन्नी होंदी ते असेंगी कुसै चीजै, कुसै टॉनिक दी लोड़ गै निं होंदी ऐ। इस शक्ति गी असें पूरे तरीके कन्नै यूटिलाइज करना चाहिदा। और में तुसें सारे नौजवानें गी आखना चाह्न्नां कि अगर तुस इसी गल्लै गी थोह्ड़ा जेहा ध्यान कन्नै सुनगे तां साढ़ा हर इंसान जेह्ड़ा मैक्सिमम त्रै स्टेजां जींदा ऐ। इक बचपन दी स्टेज होंदी ओह्दी, इक जवानी दी स्टेज होंदी ऐ, इक बुढ़ापे दी स्टेज होंदी ऐ। अगर इ'नें त्रैनी स्टेजें दी अस अगर डिटेल, डैप्थ च जाचै ते जेह्ड़ा साढ़ा बच्चा, मां आखग खाना खा, मां आखग लेट खाना, प्यो आखग खाना लेट खाना, तां इ'यां गै चलदा। यानी कि अस बचपन साढ़ा मां प्यो जां साढ़े बजुर्गें पर निर्भर होंदा, अस इंडिपेंडेंट फैसला नेईं लेई सकदे आं। जिसलै अस बजुर्ग होई जन्ने आं तां उसलै साढ़े बच्चें दे फैसले चलदे, साढ़े फैसले निं चलदे न। बच्चे आखदे, "पापा इ'यां करना," तां पापे करना पौंदा। तां यानी कि साढ़ा जेह्ड़ा बजुर्गी दा जेह्ड़ा त्री स्टेज होंदी, ओह् बी अस इंडिपेंडेंट फैसले लैंदे न, साढ़े बच्चे असें जी कन्नै फैसला लेई सकने आं। अपनी मर्जी कन्नै फैसला लेई सकने आं, अपनी मर्जी कन्नै करी सकने आं, घूमी सकने आं, चली सकने आं, मेहनत करी सकने आं, रैस्ट करी सकने आं, ऐश करी सकने आं, अपनी मर्जी कन्नै करी सकने आं। लेकिन उस अवस्था च अस अगर नशे च पेई गे, उस युवावस्था च असें नशे च अपनी युवावस्था कड्ढी ओड़ी, तां बचपन मां प्यो दा स्हारा चली गेआ, बुढ़ापा साढ़ा जागतें स्हारा चली गेआ, ते जुआनी नशे स्हारा चली, ते दुनिया च आए गे, आए केह्दे ते गे केह्दे, पता गै निं चलेआ। इस आस्तै एह् इंडिपेंडेंट अवस्था ऐ, इंडिपेंडेंट रौह्ने दी अवस्था ऐ, सैल्फ डिसीजन मेकिंग दी अवस्था ऐ। एह्दे च किसै दा स्हारा नेईं होना चाहिदा असेंगी, कुसै ऐसी चीज दा स्हारा नेईं होऐ जेह्दे कि अस अपने आप गी बर्बाद करी लैचै और अस अपना डिसीजन नेईं लेई सकचै। रेहा सवाल नशा करने आह्ले, सब तों बड्डी प्रॉब्लम केह् होनी कि जेह्ड़ा बी नशा करदा, ओह्दी जेबै च पैसा नेईं होई सकदा ऐ, जेब खाली रौह्नी, क्योंकि अज्ज इक नशा कीता, कल दूआ तुप्पना, परसों त्रीया तुप्पना, जेब खाली होनी। नशा करने आह्ले आदमी दा शरीर स्वस्थ नेईं होना ऐ, पूरा पूरा स्वस्थ नेईं होना ऐ। और नशा करने आह्ले आदमी दा जेह्ड़ा दिमाग बी पूरे तरीके कन्नै स्वस्थ नेईं होना ऐ। और जिस नौजवान दा ना दिमाग ठीक ऐ, ना ओह्दा शरीर ठीक ऐ, ते ना जेबै च पैसा, ओह्दी जवानी दा बी कोई फायदा नेईं ऐ। ओह्दी जवानी बी केह् भलाई होई? ओह्दी जिस जवानी जेह्ड़ी देश दे कम्म नेईं आई, परिवार दे कम्म नेईं आई, समाज दे कम्म नेईं आई, उस जवानी गी लैना केह् ऐ? उस जवानी दा फायदा केह् ऐ? जवानी दा फायदा ते सारी दुनिया गी देना ऐ, देश गी देना ऐ, परिवार गी देना ऐ। तो इस आस्तै इस पर जरूर तुसें सोचना ऐ। तो एह्दे बाद साढ़ी ओथ सैरामनी होनी ऐ। तो में इत्थे दा जेह्ड़ा साढ़ा बाकी मसले न, में इस जेह्ड़ी दुकान दे मसले तुसें आखी ओड़ेआ कि ऑर्गेनाइज तुसें होना, सारें होना। ते ओह्दे च अस पूरे तरीके कन्नै साथ, सैह्योग, समर्थन पूरे तरीके कन्नै होग। में तुसें पैह्लें गै सनाई दित्ता। रेहा सवाल अस इस इलाके दे मुतल्लक जेह्ड़े साढ़े पानी दे, बिजली दे, स्कूलें दे, सड़कें दे, डिस्पैंसरियें दे जेह्ड़े मसले न, ओह्दे पर कुतै दोबारा अस मुलाकात करगे आं, दोबारा मीटिंग करगे आं, क्योंकि वैसे गै साढ़ा टोटल नॉन पॉलिटिकल साढ़ा फंक्शन ऐ। तो एह्दे पर दोबारा मुलाकात करगे आं। और की के ग्रां दे अस बी रौह्ने आह्ले आं ते ग्रां कन्नै वाबस्तगी बी ऐ ते ग्रां दियां मुश्कलातां, इक थां ग्रां होऐ, जिब थाथी दा ग्रां होऐ, डुड्डू बसंतगढ़ दा ग्रां होऐ, पंचैरी दा ग्रां होऐ, जां थुआढ़ा लाटी धूने दा ग्रां होऐ, जां थुआढ़ा म्हौर दा ग्रां होऐ, ग्रां दियां समस्यां तकरीबन इक्कै नेहियां न। कुसै ग्रां च होई सकदा पानी शैल होऐ तां सड़क ठीक निं होऐ, कुसै सड़क ठीक होऐ तां उत्थै बिजली ठीक निं होऐ, लेकिन समस्यां सारें दियां इक्कै नेहियां न। तो इस आस्तै नैक्सट मीटिंग च अस ग्रां दे मुतल्लक जेह्ड़े मसले, मुद्दे न, पानी दे, बिजली दे, स्कूलें दे, सड़कें दे, डिस्पैंसरी दे, ओह्दे पर जरूर चर्चा करगे आं। थुआढ़े कोला सुनगे आं, जेह्दे च अस रोल प्ले करी सकदे आं, ओह्दे च अस बी करगे आं। और में सारे बाकी साथियें, जेह्ड़े युवा दे बगैर जिन्ने बी साथी आए दे, में तुसें बी आखना चाह्न्नां कि तुसें बी जिसलै बी कुसै साथी कोई लग्गै कि अस उधमपुर बैठे दे आं ते उधमपुर अस थुआढ़ा इत्थै फोनै पर कोई कम्म, उधमपुर जेह्ड़ा कोई उधमपुर कम्म ऐ ते तुस फोन करो असेंगी ते अस फोनै पर थुआढ़ा मैसेज कन्नै अस कम्म करी सकचै, तां जरूर तुस असेंगी दस्सेओ, अस जरूर कोशिश करगे आं। अस इक लीडर घट्ट ते इक समाजिक कार्यकर्ता ज्यादा आं, तां असेंगी ज्यादा खुशी होंदी कि अस समाजिक कम्म करी पाचै और कुसै कम्म करी पाचै, अस अपने आप गी सौभाग्यशाली समझने आं। तो में ज्यादा वक्त थुआढ़ा लेई लैता। में सारें गी आखना चाह्न्नां कि जिसलै बी कुसै टाइम बी मेरे लायक कोई मसूस करगे कि अस थुआढ़े कम्म आई सकने आं, ते बिल्कुल शाना बशाना हाजर आं, बिल्कुल शाना बशाना थुआढ़े अंग संग खड़ोते दे होगे आं। तो में एह्दे बाद सारे जेह्ड़े नौजवान, में दिक्खा ना कि सुस्ती बी होई दी ऐ, ठंड बी लग्गी दी ऐ, और मिगी लगदा कि बच्चे दौड़े बी हैन और किश रिफ्रैशमेंट बी निं ऐ, मिगी लगदा लेट होई गेआ मता। तो में सारें अग्गें अग्गें खड़ोई जान, अपनी अपनी जगह खड़ोई जान और थोह्ड़ा जेहा इ'यां इक लाइन अप जि'यां कवर अप करदे ना जि'यां स्कूलै च, इस स्हाबै दा खड़ोई जाचै, असें ओथ सगंध लैनी ऐ। बॉयज पीछे। दो चार, हां, गर्ल्स अग्गें आई जाओ, मुड़े उप्पर दे पिच्छे आई जाओ। आ गया, इधर लाइन में ना। दो लाइनें च आई जाओ, दो लाइनें च। हैं? इक लाइन उप्पर, इक थल्लै आई जाओ ना, इक लाइन थल्लै आई जाओ, कोई गल्ल नहीं। कुड़ियां मुड़े, हां, ताकि सारा फेस I जाए, सारा फेस I जाए। दो लाइनें च आई जाओ, थल्लै आई जाओ, उप्पर आई जाओ। तुस भी आई जाओ, यंग मुड़े बच्चे आई जाओ अग्गें सारे। आओ बच्चे सारे अग्गें आओ, चलो आ जाओ। बच्चे सारे आ जाओ अग्गें, आ जाओ। हुन दिक्खना कि जोश बरकरार है या ठंडा होई गेदा। भारत माता की, भारत माता की। सारे कोल आई जाचै। अच्छा, इक होर में तुसें अपनी इक होर जिंदगी दा इक असूल बनाई लैना, जिसलै बी कोई कम्म करना ना, मनै च सोची लैना, नेईं करना ते नेईं करना। जिसलै करना तां पूरे जोरै नै करना। यानी कि जिसलै करना ना, सिरै चोटियां लेइयै ते पैरें गुट्ठे तक जोर लाना, कुसै बी कम्मै, कुसै बी कम्मै। जे नेईं करना तां लेटी जाना, नेईं करना। जिसलै करना तां पूरे सिरै चोटियां ते पैरें दे गुट्ठे तक। नारा लाना, भारत माता की। जिसलै नारा लाना, कि'यां लाना? पूरा लाना, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। हुन सगंध खानी ऐ सारें असें। थोह्ड़ा जेहा डिस्टेंस बधाई लैओ। पिछली जेह्ड़ी टीम ऐ, थोह्ड़ा जेहा जेह्ड़े अग्गें खड़ोते र'वो, अगली टीम खड़ोते र'वो, पिछले थोह्ड़ा जेहा हत्थ अग्गें करना। हत्थ अग्गें करना ऐ सारें। हां, अग्गें हत्थ दी डिस्टेंस मेंटेन करी लैओ। बच्चियां, तुस बी करो हत्थ। मेरे कन्नै बोलना जो मैं बोलगा, ठीक ऐ? मैं, अपना अपना नाम बोलो। ये कसम खाता हूं या खाती हूं कि मैं अपनी जिंदगी में किसी किस्म का कोई नशा नहीं करूंगा और कम से कम एक व्यक्ति से नशा छुड़ाऊंगा। हून इक आदमी, चाहे ओह् सिगटा नशा तुप्पी लैओ, बीड़िया, चुटकिया, घर चाचा, मामा, भ्राऽ, कोई लब्भी जा तां रोज पिच्छें पेई जाना कि अगर ओह् सिगरट पींदा ऐ, सिगरट निं पीना, अगर चुटकी खंदा ऐ, चुटकी निं खानी, ठीक ऐ नी? इक आदमी कोला छुड़काना ते इक कन्नै एह् बी जेह्ड़ा तुसें प्रतिज्ञा कीती ऐ कि कदें जिंदगी नशा निं करना। तो इक बारी फ्ही थुआढ़ा सारें दा बहुत शुक्रिया, बहुत बढ़िया, बहुत अच्छा। हून साढ़े जेह्ड़े इनाम दा, जि'यां असें सोशल मीडिया च रक्खेआ हा कि साढ़ा इनाम जेह्ड़ा हा, ओह् राशि ज्यादा ही, लेकिन जि'यां कि मैं तुसेंगी दस्सेआ कि साढ़ा जेह्ड़ा इवेंट ऐ, मैक्सिमम 50 कोला उप्पर गै होंदा ऐ, तो ओह्दे च इस बारी साढ़ा इवेंट पूरे तरीके कन्नै होई निं सकेआ और जल्दी गै डेट इक अस अनाउंस करनी ऐ। और ओह्दे च असें पूरे जि'यां स्कूलें च जाइयै अवेयरनेस बी करना और थुआढ़े नंबर आई दे तुसेंगी सनाना बी ऐ। तो जिसलै पूरा जेह्ड़ी पार्टिसिपेशन जिन्नी चाहिदी होंदी, उन्नी होग, तां असें जेह्ड़ा उ'ऐ नाम असें उ'ऐ रक्खना। लेकिन इस बारी असें नाम जेह्ड़ा जस्ट इक इवेंट ऐ, और जेह्ड़ा नाम जेह्ड़ा ऐ, पैह्ला असें, त्रीया जेह्ड़ा नाम ऐ, 500 रपेआ कैश ऐ ते दूए नंबर 700 रपेआ और पैह्ले नंबरै पर 1100 ऐ। एह् बच्चियें दा अलग ऐ ते बच्चें दा अलग ऐ, मुड़ें दा अलग ऐ। त्रै त्रै नाम न एह्दे च। लेकिन जि'नेंगी, जेह्ड़े सोचा दे होगे कि असेंगी इनाम निं ऐ, मैं आखेआ कि एह् बेसिकली इक इवेंट ऐ, इक जिसी आखदे एक्टिविटी ऐ। और जि'नें बी एह् जेह्ड़ी लाइन क्रॉस कीती ऐ, पैह्ली ते लास्ट, तो सारे गै नंबर 1 न, सारे गै क्वालीफाइड न, सारे गै फर्स्ट न। लेकिन इक जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा जोश बरकरार रक्खने आस्तै, ते इ'यां काउंट करने आं कि पैह्ला, दूआ, त्रीया। तो एह् साढ़ी एनजीओ डोगरा क्रांति दल दी तरफा तुसें सर्टिफिकेट मिलना ऐ। फिट इंडिया मूवमेंट दे तैह्त अस जेह्ड़ा, साढ़ा जेह्ड़ा ओह्दे बबीता देवी, बबीता। त्रीए नंबर बबीता, ए, तालियां बबीता आस्तै। बबीता गी उसी प्राइज भी देना ते मैं इत्थां आखगा, बबीता, तुस केह्ड़ी पंचायत च रौंह्दे? बसनोद दा रौंह्दे तुस ते, हैं? हां, बिल्कुल, बिल्कुल। तो मैं बसनोद आस्तै पैह्लें ते शुरुआत करगे अस। आशा जी, 2 मिनट तुस, आशा जी, इद्धर आओ, बच्चे गी देओ इसी। इसी कैश नाम भी देओ। आशा जी टीचर भी हैन और बड़ियां सोशल एक्टिविस्ट भी हैन। ते मैं आखगा कि जोरदार तालियां कन्नै। ओह्दे बाद सैकंड ऐ मानिता देवी जी, सैकंड। मानिता आस्तै ताड़ियां घट्ट बजाइयां, केह् गल्ल? इक मिनट रुको, हैं? मानिता केह्ड़ी ऐ? एह्दे आस्तै मैं आखगा, अपने प्रीतम मास्टर जी और कश्मीर सिंह होरें गी इसी बच्ची गी इनाम देइयै इसी। सामने, सामने देखो। प्राइज भी रखो ना सामने। और हून पैह्ले नंबरै पर समीक्षा, समीक्षा आस्तै जोरदार तालियां। सरपंच साहब आई दे, ठीक। एह्दे आस्तै मैं कलसूद दी सरपंच उ'नेंगी आखगा, तुस आई जाओ। ते साढ़े जयप्रकाश जी, तुस भी आई जाओ। सरपंच हुंदे बिहाफ उप्पर लाओ जी बच्चे गी। नंबर 1, साढ़े बच्चे, जोरदार तालियां। बस मैं इत्थै आई। जोरदार तालियां, बहुत अच्छा बेटा, गॉड ब्लेस यू। चलो जी। बॉयज, त्रीए नंबर पर बॉयज साढ़े यशपाल जी, यशपाल जी आई जान सामने। हां जी, जी, सर। थुआढ़े कोला त्रीया दोआने अस फाइनल। जसपाल जी, मैं आखगा नहीं, साढ़े नायब सरपंच होर, नायब सरपंच आह्ले, बसनोत आह्ले बी I जाओ। नायब साहब आओ। ना, थुआढ़े कोला फाइनल दोआना। एह् मैं सरपंच हुंदे कोला। लओ जी। जोरदार तालियां। बहुत अच्छा। गुड बेटा। सैकंड प्राइज आई गेआ साढ़ा प्रवीण शर्मा जी। सामने, सामने देखना बच्चे। एक मिनट, सूरत। सूरत। ठीक है, ठीक है। फोटो क्लिक कर रहे हैं। चलो, बहुत अच्छा जी। फर्स्ट प्राइज आई गेआ मुकेश कुमार, सॉरी, महेश कुमार। आइए सर। हाँ। जसपाल जी, सरपंच डुब्बी गली। पंच होर कुत्थै गे? हाँ जी। भाई साहब, इधर आओ, तुस भी आइए। होर भी कोई पंच साहब थुआढ़े कन्नै न? चुन्नी लाल पैंच। चुन्नी लाल जी भी आई गे, पंच साहब। कुत्थै न? चुन्नी लाल जी, आओ। चलो जी, महेश जी आस्तै जोरदार तालियां। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बाकियों को सर्टिफिकेट। हाँ, एक मिनट बच्चे, इ'यां रहो, आप सारे इधर ही आइए, मेरे बच्चे ने एक फोटो ले लेना। ये बेटा, थोड़ा पीछे आइए। स्वर्ण सिंह। एक मिनट, स्वर्ण सिंह, सर्टिफिकेट हाथ पकड़ ले, हाथ ऊपर, स्वर्ण सिंह। स्वर्ण सिंह, हाथ खड़ा करो। हाथ खड़ा करो। स्वर्ण सिंह। चलो, सैकंड। प्रियंका ठाकुर। प्रियंका। एक असें आरुषि ठाकुर। आरुषि। तबस्सुम देवी। बलबीर सिंह। संगीता देवी। नरेंद्र सिंह। अर्चना देवी। निशु देवी। अर्चना ही बेचारी लग्गी है। लग्गी, हाँ। कोई गल्ल नहीं, बड़ी हिम्मत रखी है। ये कुधर है? स्वर्ण सिंह। स्वर्ण सिंह है यहाँ कोई? भाई स्वर्ण सिंह। सर्टिफिकेट। अगली बार ये बच्चे भी दौड़न, ठीक है? राजेश कुमार। राजीव सिंह। यशपाल। संजय कुमार। संजय कुमार। नरेश सिंह। हरदीप। जोगिंदर कुमार। अजय शर्मा। जोगिंदर कुमार। बस कर। केवल कुमार। राजीव सिंह है कोई? केवल। राकेश कुमार। रमेश। मास्क खोली लैना। रमेश, उधर रमेश, रमेश सामने। अर्जुन सिंह। हरदीप सिंह। हरदीप। हरदीप। विजय सिंह। विजय, सामने, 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 सामने। राकेश विजय ना? कुमार। विजय। अगर कुसै जि'नें कीता, कुसै अगर नांऽ नेईं बोलेआ, ते एह्दे बाद इत्थै सर्टिफिकेट लेई सकदा अपना, ठीक ऐ? मिल गए सबको? सारे मिली गे? ते इ'यां खलोई जाओ ग्रुप फोटो आस्तै, ठीक ऐ? अपना अपना।